तोन मालम छेनी मार डिग्री। डिग्री वाळो छनी। म BEMS छु। BEMS। अय शमड्या। आहा। अय भंगरी। Degree, degree. Degree सामा डिग्री। हा। बाबू, वतरा लांबा उभ्या। वतरा लांबा ताईनी। गुता जाय, गुता जाय। गुता जायू। हा, गुता जाय। हा? हा। मा डिग्री केरो छु। डिग्री, डिग्री सांभळ। BEMS। वरो लांग फांग काय वचको। Bachelor of Electropathy Medicine. हायनु छेनी हो। काई सबंध? तोन मालम छेनी। हा। ई मनच वात कळी। काई? माझी लाडकी बहीण योजना, 3000 रुपये महिना। काई डिग्रीचा? तोन ढोर डॉक्टर केरे छेनी हो। हा। हा। हमारो हरिभक्त पारायण नरेंद्र महाराज झिलकरी किंवा नरेंद्र महाराज लिंगापूर भजनी मंडळ इंदूर समिती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। वा। पेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। लायटर लागत कच, लायटर। लायटर। गिराडी धनी को काय लायटर? लायटर। हा? अवघड भजन। कुणको लायटर पिढी जातात? कुणको? रामराव बापू। शिकलो। शिकलो। जमता नहीं तेरे को। हा। आज ओए भंगरी। आज महाराज एकंती इधर आ, मेरे सामने बैठ जा तू। आहो तो अब आपण टाइम हेगो कसो? हा। कंडक्टर। तुला देईल रे डपड्या बांडी घोडी। वा, वा, वा। जन डोकरा चले गो बापू। वा। ये कुडी खान धोळो कपडा नाके। हो नी। वो पर गलाल नाके। जरूर है। वो पर फुलेर हार नाके। हा। तीन रंगेर घोडी बळांताणी। वा। का सदा गजान लेगो, सदा गजान। लेगो। कारण? काई? काई के? काई? तू म्हणशील आपले घर। शाबास। हे इथेच राहील सार। वा। मेल्यावरती घर तुझे गावाच्या बाहेर। वा, वा, वा। राजा, हा? तू म्हणशील आपले घर। शाबास। हे इथेच राहील सार। हा। मेल्यावरती घर आमचे गावाच्या बाहेर। हा, वा। आधी काय कियो? काय? या नंतर काय कियो? देखणी। तू म्हणशील बायका पोर। वा। हे तुझ्या मागचे चोर। हा। तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर। शाबास। मेल्यावरती घर तुझे गावाच्या बाहेर। राजा, हा? तू ढेर कीस, मार तांडरी छ, मार बोडी छ, मार बेटा छ। जरूर। तू म्हणशील बायका पोर, हो नी। हे तुझ्या मागचे चोर। वा, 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 वा। मेल्यावरती घर तुझे गावाच्या बाहेर। गावाच्या बाहेर। पेली तो।